नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार फिल्मी खबर आप सब खातिर लेके आयल बनी। जी हाँ, ये खबर बा फिल्म अपराधी के बारे में, जोना के शूटिंग बिहान यानी कि 12 सितंबर से शुरू होके जा रहा बा। जी हाँ, फिल्म के नाम बा अपराधी। और सबसे कमाल के बात बा कि फिल्म की शूटिंग हुई अपन गोरखपुर में। जी हाँ, उत्तर प्रदेश में गोरखपुर जौन बा वहाँ पर एक शूटिंग शुरू होकर जा रहा बा 12 सितंबर से, यानी कि बिहान से ही खेसारी लाल यादव जी अपना पूरा टीम के साथ वहाँ पहुँच रहा बाड़े। और अभी ये फिल्म के हीरोइन के नाम तो सामने ना आयल बा, वो जल्द सामने आ जाए। लेकिन ये फिल्म के जौन डायरेक्टर बाड़े वो बाड़े शिखर शर्मा जी और DOP बारे RR प्रिंस जी। क्या आप लोग तैयार? हम बहुत जल्द आप खेसारी लाल यादव जी के जोन फिल्म बा अपराधी एकर शूटिंग के वीडियो फोटो सारा कुछ आप सबके बीच में आते रही। और गाना के लाभ तो आप सब खूब उठाते बनी। अब फिल्म के लाभ भी उठाए के बा सिनेमा हॉल में जाके, जो कि पहले से बहुत सारा फिल्म पेंडिंग बा। कि कोरोना के चलते पूरा जोन अर्थव्यवस्था बा ध्वस्त हो चुकल बा, तो एक बार फिर से शुरू कल जाए। और जितना फिल्म पेंडिंग में बा सब दोबारा से आप लोगन के बीच में ट्रेलर आई, फिल्म रिलीज हुई सिनेमाघर में, आप लोग आनंद लेम। और ओकरा बाद ये जो नया फिल्म की शूटिंग हो रहा बा अपराधी, इहो आप लोगन के बीच में अगला साल तक आ जाए। फिलहाल एक शूटिंग शुरू होके जा रहा बा, तो नाम बहुत ही खतरनाक बा, बवाल नाम बा। आप लोगन के काफ़ी पसंद आयल हुई, ये तो हम जानते बानी। बाकी के अपडेट आप लोगन के धीरे धीरे रोजाना देते रहें। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी, सारा अपडेट ये चैनल पर मिली आप लोगन के तो ये खबर पाते हुई। बाकी मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।